हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। सभी का स्वागत है खुशबू यादव अवधी गीत के चैनल पर। तो आप लोगों के बीच में हम लोग जा रहे हैं एक प्यारा सा नाच गीत सुनाने। कैसा लगेगा आप लोग कमेंट में बताइएगा, और जो गलती होगा उसे माफ़ करिएगा। और ये मेरी दीदी हैं, इनके चैनल का नाम है सविता यादव इंटरटेनमेंट चैनल है। इनका भी सपोर्ट करिएगा, सब्सक्राइब करिएगा। ठीक है, ठीक है। बोला। नमस्ते दोस्तों, मेरा चैनल का नाम है सविता यादव इंटरटेनमेंट। आप लोग सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और हम लोग चल रहे हैं एक प्यारा सा नाच गीत सुनाने। कैसा लगेगा आप लोग कमेंट में जरूर बताइएगा। जागा जागा हो बाला मुआ, घर में चोर आयल बा। जागा जागा हो बाला मुआ, घर में चोर आयल बा। घर में चोर आयल बा, घर में चोर आयल बा। जागा जागा हो बाला मुआ, घर में चोर आयल बा। सासू के लाई गयल हरवा हसूलिया, सासू के लाई गयल हरवा हसूलिया। दौड़ा दौड़ा हो बाला मुआ, मोर नदिया आइल बा। दौड़ा दौड़ा हो बाला मुआ, मोर नदिया आइल बा। जागा जागा हो बाला मुआ, घर में चोर आइल बा। जागा जागा हो बाला मुआ, घर में चोर आइल बा। घर में चोर आइल बा, घर में चोर आइल बा। जागा जागा हो बाला मुआ, घर में चोर आइल बा। जागा जागा हो बाला मुआ, घर में चोर आइल बा। जेठनी के लाई गयल झुमका झुलनिया, जेठनी के लाई गयल झुमका झुलनिया। दौड़ा दौड़ा हो बाला मुआ, मोर नदिया आइल बा। दौड़ा दौड़ा हो बाला मुआ, मोर नदिया आइल बा। जागा जागा हो बाला मुआ, घर में चोर आइल बा। जागा जागा हो बाला मुआ, घर में चोर आइल बा। तो गाना कैसा लगा आप लोगों का? आप लोग कमेंट में जरूर बताइएगा, ढेर सारा प्यारा आशीर्वाद दीजिएगा दोस्तों। तब तक के लिए बाय बाय। बाय बाय दोस्तों।